घर परिवार रे दादा आजकल नहीं खुद जानत कि डिजिटल जमाना हो गइल बाटे। ई का कहतनी अपन नंबर दो ना। नंबर नंबर का करम हमर बड़ा सुनो ना देखो हम हर लड़की से ना बोलला तू इतना संस्कारिक बाड़ू इतना तू भाव विचारी बाड़ू यही ले तारा ले कहनी हो नहीं तो हम दूसरा लड़की के मजा नहीं हाथ ना जोड़ी सट जाई। बताओ आज माई बाबू के कितना याद आवता। आज माई बाबू रही तो ऐसा दिन देखे के ना मन तो कर दे कि अब करे जैसे लगा कि माई बाबू के भगवान ऐसा क्या है किस्मत बनेला हमारे के ये उम्र में हमारे माई बाबू छीन ले हमारा आज माई बाबू रहे तो हम पढ़ती लिखती कुछ आदमी बन जीती हम बढ़िया बढ़िया कपड़ा पहनती लेकिन हमारा तो खुद सारा दिन करत तो सारा रात खाई हमारे संग ऐसा काहे भाई भगवान काहे भाई आज मातारियो कि हमके प्यार नहीं के मिलत की एगो हमके मातारियो कहिए बच्चे तू कहाँ गलू कहलू ना कहलू कोई हमरे के पूछे कोई नहीं के कहे वाला बच्चे पढ़े लिखी ना पढ़े लिखी कहाँ गए रहलू तेरा का बोल आज चोट लागत रहा माई तो हमरे के कोई समझिए चोट के लगा आज हमारे पापा हमें के कौन चीज के दुख ना करते तरह हमें मायो रहे तरह प्यार करते रहे आखिर हम जियो खाई खाती रह के भगवान के खाई खाते जिया बता ए पूछी कहाँ बनी जी ए पूछी का भाभी ई का जी रोतनी अपन माई बाबू के फोटो लेके जा दी जौन भइल तौन भइल अब का रोले बनी बताई अब तो लौट के आदमी जाए वाला आए वाला नहीं खाना बताई जौन करम में होखेला ना उहे होखेला ठीक बा आ जौन लिख रही है भगवान लगे से आवेलन भगवान उहे होखेला भाभी लेकिन फिर भी अपन माई बाबू के कोई के याद आवेला हम देखो तारे जैसन हम न बनी आए हमारे काचे के दुख बैठे हो तो पर भी दुख कोई के ना माई बाबू ने रहल तब दुख रहेला जेकर रहेला ओकरो दुख रहेला ठीक बा शायद बहुत तारे मुंह देखे तब मानी के हमें अरे तो का हो गई तारे माई बाबू नहीं खान भाई बहन नहीं खाता हमनी के चाचा चाची के बहन तो हमनी के तारे के कम करेंगे जा हो बताओ इहे ना कि तन की खाना पीना तू खुद से बनाओ तो कर तड़ू लेकिन ऐसा मत सोचो कि तार शादी ब्याह ना करल जी तारा के देखभाल ना करल जी तारा कोनो चीज हो जी अब तू अपने से कहलू कि हम खाए बनाई में खाए तो एक चलते हमनी के छोड़ देनी जा ना तो ऐसा बात तो चल हमनी घरे खाए पिए रही है लेकिन कोनो चीज की तकलीफ नहीं के फिर भी पागल कहीं के ना रोवे के चाहिए चुप हो जा चुप हो जा अब देखा तो ई मातार गई नरियातिया हो जाके गोबर पर पाथ देवेला सब सानी उनी कर देवेला आ देखा तो सुबह रही से देखा तो हाड़ा उड़ कटे पूजा करते करते बाबू के माई के याद आ गइल देखा बच्चिया हम जानत नहीं के याद आवत हो लेकिन का करबू तनकी से दुख हो खबे करला कोई के ठीक बाटे आए अपन खा पिए अपना तू कर अब रोए के का बाटे चलो चलो उठा रख फोटो रख दा चलो खा लो चलो गोबर अपन पात दी पात कभी भैंसे के लेना नहीं चलाई मत गोर पथाइए बाटे अब उतना बेच देब जौन तो पैसा हो जाए तना रही तब लौना लगाए के लेकिन ना पात हम टाइम पर तो मजा से लेहूँ वाला किने वाला तो 2-4 पैसा जौनों के तोनो ना हो का कर ये मशीन बाटे अपन को बोले ना पात हो माई रही अपन पाथी तो ना करी तो ना बहरी के ना हमरा करे के पड़ी लेकिन का करबो माई नहीं का करे जा सही के न पड़ी तार ठीक बारा हम जाता नहीं
मोबाइल गिर गल हो बता मोबाइल जिनिस उठावे के ना चाहे लेकिन का करी वो तो बेचारा खोजी न रुको करके बला के ओकर फोनवा दे देता नहीं कोई के जे गिरल ह कोई के लेके बैठल ले ले रसिया ए भाई साहब सुनता नहीं अरे आपका मोबाइल गिर गया है लेकिन आपका मोबाइल गिर गया है गोबर पास तरह नहीं कहाँ गिरल हो? वो जे गिरल है तो कनी के दे दी आपके मोबाइल ना हो जे गिर गया है तो कनी गोबर पास तरह नहीं तो कनी उठा के दे दी अरे तनी गिर गुलाम बोलिया वे दे देला भैया गिर गया ना तो उठा के दे देनी कनी के फोन हटुए ना लेके चाहिए बड़ा रहम दिल भाई ज्यादा कहाँ तार घर हटे हमारे घर होने हटुए ठीक हम जाता नहीं तो हो अरे मरते तो बड़ा गजब लड़की बिया रे मरते पब्लिक दूसर को रही त ना दे रही था हमार मोबाइल लिए लेकिन माने के भाई लगी के साला हमार मोबाइल आज 20,000 के गिरा लेकिन मिल गई और दूसर को रही त ना दे चला है मैं लड़की से पूछी का करे ले लेकी है देखो मैं सुगर बिया रे चलो का हो पढ़े लू ना तू ना पढ़ी ना हाँ खाली गोबरे पाथे लो गोबर ना भैंस भी है दुगो अपन घर के आ वही माने गाय बाड़ी सन दुगो पोलन पासन करी ना अपन दूध दूध बेची कगो भई बैछ दुगो गाय बाड़ी सन दुगो गाय बाड़ी छ हम जाने कि भई बैछ तो ओकर तू ओकर आपके घर कहाँ पड़ी अरे हमार घर छोड़ो ना हमार घर कहाँ पड़ी तहार घर गांव ही है ना कोनो दिक्कत बका इनी फिर पूछे कुछ लेकिन बड़ा तोहर गांव मरते बढ़िया बा हो अब जौन बात तौन इहे बाटे अब तो निमन बहुत चा खराब इहे ना हमर घर है गांव बाटे ए जे लेकिन हाथ ना सुगड़ के तू गोबर पाताड़ू पढ़े लू सुन ना का हमरे प्यार करबू ई का कहतनी आय? ई सब तुम कुछ जानबो ना करी ना अपन घर परिवार अरे दादा आजकल नहीं खुद जानत कि डिजिटल जमाना हो गइल बाटे ई का कहतनी अपन नंबर द ना नंबर का करम हमर बड़ा सुन ना देखो हम हर लड़की से ना बोलला तू इतना संस्कारिक बाड़ू इतना तू भाव विचारी बाड़ू तो यही तारा ले कहनी हो नहीं तो हम दूसरा लड़की के माँ जान ली कि हाथ ना जोड़ी सट जाई दना अपन नंबर ये ठीक बा लिख ली बोलो ना 93 78 78 23 23 45 45 अच्छा फोन करा तो तारी भी रहला कि हां ई हमरे फोन में हटुए ई मर्दे कोई कि तू मोबाइलो लेके चलेलू ना हो बा एगो छोटा मने पहिले फोन ले बतियाई ना अपन आवेला फोन होन त अच्छा ठीक बा हम जात तनी ना ठीक बा फोन करब सान के बाय बाय ना फोन मन मत करो मतलब कोनो काम है अपन काम में आए कोई तो बाय बाय जाता है ठीक हो जाए वेट में होगा तो बड़ी नाक से हम लइको बोलत रहल ए बाबा हमर तो नंबरो देख के बड़ी पछता तो निम काहे के तो देबो कोई नहीं हम चाची और कहन जाना कि बताओ कि मोले के से बतियाए लगल नहीं दादा हम ओकर फोन आई ना तो उठाई नहीं लेकिन कोरी तो ज्यादा तो उठाई के पड़ी ना चलो गोबर पाते जी छोड़ा सब झमेला